ए भाई कहाँ बड़े? आज फैसला हो गया भाई। का फिर फिके आगुले का हम तो तोरा से हैरान हो गइल बानी। हमरा ई नहीं के बुझा तो हम कहाँ जाई कहाँ ना। तोरा नहीं के बुझात? हमरा बुझात है न। चल 500 रुपया देता। 500 रुपया ऊ का करबे? फिर का पिएबे? तू हमारे हिसाब लेबे। का बात बा भाई? अरे कुछ ना, तू जो यहाँ से। काहे कुछ ना? कहानी नो 500 रुपया दे ना तो ना तका रे ना तका। भाई चाहे तो एकरा के 500 रुपया दे दो। हाँ तू ठीक कहत है। ठीक बा चल दे तनी। बाबूजी तू का बात बा हो? पूछू ना तार माई कहाँ हो? मैं तो अभी गरम हुआ के 500 रुपया देवे गोली है। 500 रुपया देवे को लियो। हाँ हमार हई कहिया से लुंगी फाटल बा, ई ना बुझात रहे के दी। अब फिर रुपया कड़वा के 500 रुपया देवे को लियो। तू तो खाली झूठो चिल्लात रहेलो। हम झूठो ना, हम साचो चिल्लाइला। एक दिन रमुआ उनकर ऊ हाल करी कि हई सारा गांव देखी। का हो सत्यनारायण, का हाल चल बा? हाल चल तो काका ठीके बा हो, बड़ा ढेर दिन पर चलल बड़ा है। अरे हम जानते बारो का काम बाटे। सत्यनारायण का काका? एगो तार से बात कहे के रहे हो। का बात काका कहो? तार दोनों बबुआ खातिर एगो रिश्ता देखले बानी, शादी करब? काका शादी तो करही के बा, पर श्यामू के करे के बा। रमुआ के फेरा में तू काहे पड़त रह? रमुआ के फेरा में तू मत पड़ काका। अरे दोनों के पार कर दो, कमे खर्चे में फरिया जाई। ना ना काका तू रमुआ के फेरा में मत पड़। देखो तारा नु पियकड़ हो गइल बा, सौंसे गांव में पी के घूमता। तो ठीक है बा, श्यामुए के कह दो। ठीक बा काका, श्यामुए के शादी करे के बा, श्यामुए के होई। ठीक बा सत्यनारायण, हम चलो तनी। ठीक बा काका चलो। भाई ए भाई कहाँ बड़े? का हरे का चिल्लाता रे? हमरा के आज 20,000 रुपया दे तो तनी काम बा। 20,000 रुपया? का करबे 20,000 रुपया रे? तू हमारे हिसाब लेबे कि हम क्या करम? हम कहनी नु चाही तो चाही। अच्छा चिलो मत, चल आव दे तनी। चलो भैया आज हमारे तो काम हो गई। भाई ए भाई का हरे का कहता रे? 200 रुपया देवे तो दिव्या के जरूरी काम रहे। 200 रुपया हमारा भी नहीं खे। देख का जरूरी बा। अरे कह दे इन्नु को नहीं खे हमारा भी। जो यहाँ से अभी ऐसे खड़ा बड़े। अरे का भइल बेटा श्यामू, काहे उदास खड़ा बड़ो? बाबूजी माई से 200 रुपया मांगनी है तो कहत रहे कि हमारा भी 200 रुपया कहाँ बा कि तोरा के दी। 200 रुपया मांगल हत ना देलस यो? ना कहत रहे कि हमारा भी 200 रुपया नहीं के। अच्छा ठीक बा, लो हई अपन काम करो जौन काम करे के बा।
पूछनी कौन 200 रुपया का काम लग रहा है कि श्याम से कह के 200 रुपया मंगावत रहे है ए मैडम ताची चेला में कुछ बाऊ ना ए घर में हमार राज चली हमार तोरा फकफकैले में कुछ बाओ ना नाकी में उदम कदम मैं कौन हुई हम श्यामू ना हुई अरे का भइल हो बड़ा चिल्लाताड़ू का बात बाटे अरे का कही छी हमारा कुछ समझ में आवत नहीं के हर 3 दिन के आई श्यामा के मेहरारू हमरा वो नाकी में दम कइले पिया कि हमरा कुछ समझ में नहीं आवत हम का करी का ना नाकी में दम अब होता हरा तू तो अपने बहुत पी रहो लागत तक कि तुम सठियाइया गइल बड़ो तोहरे बुढ़ौती में दिमाग काम करत नहीं खे हम बुढ़ारी में सठियाई नहीं की हम तो तार सौतेली रूप वही दिन देख लेनी जहिया तू श्यामू बेटा के किताब फरवा दिल रहू ठीक बा तोहरो अंचल छोड़ाई चिंता मत करो और झट तार हम छड़ाई